बेटी कहतरी बाबूजी से के बाबूजी कि काहे बेचिल घरवा हर दुआरवा सखी काहे बेचिल बगिया हर बगान बाबूजी एगो हमरा के घर से निकाले बदे कि बेसहील कितना सामान बाबूजी। ये सरकार एगो लड़की की जो मेरा शादी होला लड़की अपना बाबूजी सब नमाई से कहते कि माई जब हमके घर से भगाही के बाद तो बाबूजी के घर द्वार बेच देना से क्या फायदा बा। थोड़ा सा सुनिए ना ये सब कि काहे बेचिल घरवा हर दीवारवा सखी हाँ काहे बेचिल बगिया बगान बाबूजी एगो हमरा के घर से निकाले बदे सहील कितना सामान बाबूजी एगो हमरा के घर से निकाले बदे सहील कितना सामान बाबूजी। काहे बेचिल घरवा दुआरवा सखी काहे बेचिल बगिया हर बगान बाबूजी एगो हमरा के घर से निकाले बदे सहील कितना सामान बाबूजी एगो हमरा के घर से निकाले बदे सहील कितना सामान बाबूजी। बेटी का तरीके माई घरवा बेचबो तो बबुआ कहाँ जाइए हमारे चलते ई दोनों पिला जाइए घरवा बेचबो घरवा बेचबो तो बबुआ पिला जाइए घरवा बेचबो तो बबुआ कहाँ जाइए हमारा चलते ई दोनों पिला जाइए जब घर द्वार मिल जाए तो पेट होई इनके धरती हर छत आसमान बाबूजी आसमान बाबूजी एगो हमरा घर से निकाले बदे सामान बाबूजी एगो हमरा घर से निकाले बदे सहील कितना सामान बाबूजी एगो हमरा घर से निकाले बदे सहील कितना सामान बाबूजी एगो हमरा घर से निकाले बदे सहील कितना सामान बाबूजी। बोलो सच्चे दरबार की